राइटर में कोइले बारू मजबूर कि चुटकी भटाल के से नुरावा चुटकी भटाल के से नुरावा जान कहे चाली गइलो तू चुटकी भटाल के से नुरावा जान कहे चाली गइलो तू चुटकी भटाल के से नुरावा। खुशबू रिकॉर्डिंग स्टूडियो कहला बिशनपुरा बाजार मिक्स बाय इमाम बाबू। काहे ऐसन कैलू हो करता न काम ये सोना हमरो दिमागवा हो लागल बावे लूटी ऐसा बुतता नया गावा हो कि नहिया जोड़ के हमसे काहे तू तोड़ गइलू गम के ढोतनी बोझा हमरा के छोड़ गइलू। राइटर मैनेजर इमाम अरुण के कइले बारू मजबूर कि चुटकी भटाल